मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह काली बाबा गुरु घासीदास के जन्मभूमि अउ कर्मभूमि गिरौदपुरी धाम में आयोजित विशेष कार्यक्रम म शामिल होही। एखर बर आज जिला प्रशासन डहार ले तैयारी के समीक्षा करे गिस। ए मौका म कलेक्टर के.एल. चौहान, वरिष्ठ पुलिस अधीक्षक सदानंद कुमार ह गिरौदपुरी पहुंच के उहां के व्यवस्था के जानकारी लीन। संगे संग जैतखाम, हेलीपैड अउ गुरु मंदिर मार्ग में आवश्यक व्यवस्था करे बर भी बाकी अधिकारी मन ला निर्देश जारी करिन। कलेक्टर एसपी के कहना रहिसे कि हेलीपैड अउ जैतखाम के संगे संग गुरु मंदिर मार्ग में रास्ता के दोनों तरफ बैरिकेड लगाए जाए, जेखर से कि भीड़ ला नियंत्रित करे जा सके। एखर बर लोक निर्माण विभाग, आबकारी विभाग अउ उद्यानिकी विभाग के अधिकारी मन ला भी जिम्मेदारी सौंपे गे हे। संगे संग हेलीपैड में भी एक अलग से कमरा बनाए के निर्देश दे गे हे, जिहां मुख्यमंत्री मौका के अनुसार बैठक कर सकत हें या विश्राम कर सकत हें। कल के कार्यक्रम बर पूरा मार्ग में विशेष सुरक्षा के इंतजाम करे बर भी पुलिस विभाग ला निर्देश दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।